बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नून खा या हा बा जीम बा मीम या मीम नून मीम ता मीम सा मीम बा या नून या ता या सा या नून बा लाम ता नून लाम बा या लाम या ता लाम सा लाम नून बा नून नून ता या नून या ता नून सा नून नून या नून जीम हा खा हा सा खा बा जीम ता हा ता या जीम बा صاد हा बा खा ता हा दो चश्मी हा बा ता या हा ता हा या हा बा हा अलिफ बा हा मीम।